जय भोजपुरी प्रणाम। आप लोग की रिपोर्ट में बतावे जा रहल बानी भोजपुरी के एगो ऐसन गाना जौन की आते ही धमाल मचा देले बा और सब कोई के सोचे पे मजबूर कर देले बा। और ये गाना के बारे में आप लोग के इतिहास बताई में गाना के कैसे बनावल गेल बा, कितना टाइम में बनावल गेल बा, तो आप लोग चौक जाइम जाके इतना समय में तो कोनो भोजपुरी के फिल्म भी ना बनेला, गाना बनी गई। जी हाँ भैया, हम बात कर रहल बानी मनी मिराज के एगो नया गाना ड्रेस काला काला, जौना गाना के शिल्पी राज के साथे विनय विकास जी गईले बड़े। मनी मिराज और मनु द ग्रेट के सुपर हिट जोड़ी आप लोग के गाना में देखे के मिली। और गाना इतना टॉप लेवल के बाद, इतना जबरदस्त बजट के गाना बाटे और एक गाना के पैसा बजट और क्वालिटी से ऊपर उठ के बात के चर्चा होके अलावा जौन की सूत्र से जानकारी मिलल बाटे हमनी के गणपत रिकॉर्ड पे ये गाना जौन बा रिलीज हो चुकल बा। और गणपत रिकॉर्ड एगो नया यूट्यूब चैनल, नया कंपनी हमनी के बीच में इतना बड़ लेवल के पहिल के गाना रिलीज करके सबके चौंका देले बिया और ये बता देले बिया कंपनी के अभी आवे वाला दिन में बड़ बड़ धमाका होके वाला बा। पवन सिंह के साथ साथ खेसारी लाल यादव के साथ साथ हर सुपरस्टार, हर छोट कलाकार के साथ है। लेकिन जब भी केहू के संगे गाना आई तो गाना जबरदस्त आई, बवाल आई और क्वालिटी वाला गाना आई। ये गाना के लिंक नीचे डिस्क्रिप्शन में आप लोग को दे दिलवानी। बाकी आप लोग ड्रेस काला काला यूट्यूब पे सर्च भी कर सकता नहीं जा और गणपत रिकॉर्ड यूट्यूब चैनल के सर्च करके सब्सक्राइब करके ज्यादा से ज्यादा सपोर्ट करी जा। आप लोग गाना खुद ही देखी जाना, आप लोग खुद कम जा हाँ भाई गाना तो गजब बा। लेकिन जो हम आप लोग के बात बतावे बानी, गाना ई बात बतावे बानी कि गाना के रिकॉर्डिंग 1.5 साल पहले हो चुकल रहे। जी भैया, 1.5 साल पहले, यानी आप समझ सकते हैं जानू को 2024 ना 2023 के एंड में गाना के रिकॉर्डिंग भइल रहे। और ये गाना अब बन के हमनी के बीच में फाइनल होके आइल बा। एक हाथी के गाना के अंदर जौन जौन सीन देखावल गेल बानू, अलग अलग सिटी में अलग अलग जगह के लोकेशन लेके एकदम प्रॉपरली जौन गाना के डिमांड बा ऑन शब्द पे एकदम टोटली पर मेहनत कर गिल बा। जबरदस्त गाना के बनावल गिल बा। एक गाना के आप लोग एक बार देख के आप लोग के मन माने वाला बाना, खुद आप लोग गाना के एक से कई बार देखम जा, बार बार देखम जा। और गाना के अंदर जो ड्रेसिंग पहनल गिल बा, जौना तरीका से स्टाइल में बनु द ग्रेट और मनी मिराज लाग रहल बा, लोग सच में कमाल के लाग रहल बा। शब्द नहीं के लोग का बड़ाई करी, बस इतने गाम के गाना टॉप लेवल के बा। ये गाना अगर केहू भोजपुरी के बड़े बड़े स्टार लोग भी हमनी के पवन सिंह, खेसारी लाल यादव जी भी देखी लो तो सोचे पर मजबूर हो जाए लोग कि भाई एगो नया सुपरस्टार जे अभी उभरा था भोजपुरी इंडस्ट्री में, इतना कमाल धमाल के गाना बना रहल बा, तो भाई हमनियों के बनावे के चाहिए ऐसे भी बिजोड़ बिजोड़ गाना। और एगो नया कंपनी गणपत रिकॉर्ड, जी भैया गणपत रिकॉर्ड जो हमनी के भोजपुरी में बड़े बड़े लेवल वालों, लेकिन वो लोग इतना क्वालिटी पे खर्चा नहीं करत हो। लेकिन वो नया कंपनी आके पहिल के गाना धमाकेदार बनैले बिया, तो ऐसे वो कंपनी के आप लोग आगे बढ़ाई जा, सपोर्ट करी जा, ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करके नीचे डिस्क्रिप्शन में गाना के लिंक बा, जरूर देखी जा, ज्यादा से ज्यादा प्यार आशीर्वाद दिखाई जा और अपन भोजपुरिया पावर दिखाई जा कि आप लोग भोजपुरी में अच्छा अच्छा गाना के भी सुने नहीं जा और आप लोग के अंदर भी अच्छा अच्छा गाना सुन के भोजपुरी के आगे बढ़ावे के दम बा और अपना भोजपुरी के खूब आगे बढ़ाई जा। कैसन कुल कलाकार, ऐसन कुल कंपनी हमनी के भोजपुरी के बढ़िया बढ़िया गाना बनाओ, सब खूब आगे ले जा भोजपुरी के। जय भोजपुरी एकता बना के रखी जा।